चल कपड़ा उतार, उतार कपड़ा। ते हमसे प्यार नु करेली अपन जान से ज्यादा। तो उतार कपड़ा, उतार। ये कौन तरीका प्यार जतावे के? हमरा ये तरीका आवेला। उतार कपड़ा। खत्म हो गल तोर प्यार? हाँ? आज के बाद से हमारा सामने कब्बो झूठा प्यार के बिन मत बचाइए, ना तो तोरा इज्जत के ऐसा बाजा बजाई कि दुनिया में मुंह दिखावे लायक ना रहे। रुक जा साजन, अगर तोहर नजर में प्यार के मतलब हवस है तो आवा मिटा ला अपन हवस के भूख, लांग दा अपन मर्यादा की रेखा, उतार के फेंक दा हमार संस्कार के गहना। तोहरा हमार जिस्म का हमार जान भी हाजिर बा। तोहर प्यार में हमरा के केहू उल्टा कही, हम ओके गाली ना सम्मान समझो। आवा I really love you. चाचा होय लासाराम के लासा सोटी की ना सटी काहे न सटी। अब नो उल्लू बनाविंग, नो उल्लू बनाविंग, नो उल्लू बनाविंग। कार सजनवा दवाई मिल गईल। उल्लासरम बाबा कहाँ बानी? बतिएबो ड्रामा। हाँ, सब जना मिल के हमके उल्लू बना लो। आई 50 किलो के फूल के माला हमारा घर में झुलुआ की तरह झुला दे लो। हाँ ए बिटिया, अब बतावा का विचार बा? अरे अपने घर का पता ठिकाना बताइबो तब न जाके बात करब बिया है का? हम खुशहाल टोला के धनेश्वर सिंह की बेटी हैं। धनेश्वर सिंह होइए वही जो राम रचि राखा। 15 साल पहले जो रिश्ता का शुरुआत भइल रहे, आज वे बंधन में बंधे खातिर तैयार हो गई। कैसा रिश्ता बाबूजी? बेटा, तू लोग जब बहुत छोटा रहला तब सर, मिल के एग्रीमेंट पेपर तैयार बा। दोनों जने दस्तखत कर दी, भविष्य के टेंशन खत्म हो जाए। आई वकील साहब आई। देखी, भविष्य का टेंशन ओकरा के होला जेकरा दिल में पाप होला। हमनी के दिल तो एकदम साफ बा। बिल्कुल। वैसे वकील बाबू का यही बखत रहल पेपर पे दस्तखत लेवे के। जाए आनंद करी, जाए आनंद करी, रहुआ ऐश करी। मालिक, मिल से रहुआ ला बहुत जरूरी फोन आइल बा।